वैलेंटाइन मुँह मारो ऐसन परब वैलेंटाइन काजी में रहिले हरो घरी तब न ठेकेले कौन जरी किस्मत में जब कौनो होइए नइखे पारी तो कौन काम के 14 फरवरी किस्मत में जब केहू है नइखे पारी तो सहला काहे खाती 14 फरवरी रोज दे परपोज दे रात भर भर पे डोज दे टेस्ट दे सोच दे किस्म किस्म के पोज दे 7 दिन तक बैकूफ बना के नया बॉयफ्रेंड खोज दे हटा ना डरामा ड्रामा तो मामा बना के छोड़ी भाग में लिखल बा हमारा रहे के बांदा मन करे काशी जाके बन जाई पांडा मन करे